काय कुछ कर दे नहीं हे कोनो, काला विकास देखबे। कुछ नहीं करे। काय अभी तक ले ना मोर राशन कार्ड ला नहीं बना हे। तोरो राशन कार्ड नहीं बने? का बने, बने रिहिस तेला रद्द कर दिस, चीर के फेंक दिस। काबर? हैं? बोलथे तोर दाई ददा नहीं हे, अइसे करे, दाई ददा नहीं हे तो का मैं खा नहीं सकूं का? के झन हो घर में? मैं एके झन हूँ। त एके झन के कैसे राशन कार्ड बने? त दाई ददा के नाम से रही तो का मोला राशन नहीं मिली? हाँ। शादी करना जरूरी हे? शादी तो करे लगही। नहीं तो जरूरी हे का कि शादी करूँ तभे राशन कार्ड बनी? ऐसे नियम बनना चाहिए कि बिना शादीशुदा मन के घलोक राशन कार्ड बनना चाहिए। महापौर चाहत हे। विकास तो देखो भैया, कोई भी नेता कोई भी विकास नहीं करते। अरे। सब विकास अपन पेट के करथे। हाँ। अपन ला पैसा ले जीमना हे, जतेक खर्चा करे हन चुनाव में, वो पैसा ला जीमना हे, हाँ। यही बस रहिथे, अउ कुछ नहीं। तो जनप्रतिनिधि यही कारण से चुने जाथे, विकास करही। अरे, जनप्रतिनिधि चुनथे त ना हमन, हाँ। बट ऐसे है कि कोई ऐसा आदमी नहीं मिले कि जो सही साथ काम करे। अच्छा, कैसन आदमी खोजत हस? हम तो खोज रहे हैं कि पढ़े लिखे हो। अच्छा। है ना, सबसे पहली बात जो समाज को समय दे पाए। हाँ, हाँ। समाज को समय देने वाला कोई नहीं। अच्छा। जो वार्ड के चुनाव है, जो जनरली वार्ड का चुनाव में ये मेन रहता है, हाँ, कि लोग की समस्याएं बहुत छोटी रहती है, मगर उसको दूर करने के लिए एक वार्ड पार्षद चुना जाता है। हाँ। मगर कई बार ऐसा होता है कि चुनाव जीत तो जाते हैं, मगर समय नहीं दे पाते। वो तो है, आपका गुस्सा जायज है, आप अपना मत का प्रयोग तो करेंगे ही ना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल करेंगे। हम ना बीजेपी के हैं, ना कांग्रेस के हैं, ना अदर के। हमको ऐसा आदमी चाहिए जो काम करे, देश की सेवा करे। हाँ। जो मोदी जी ऊपर बैठे हुए हैं, हाँ। तो उनको देख के कोई वोट मत करो। हाँ। वोट करो जो नीचे में जो काम करे ना, उसका चेहरा देख के वोट दो। बहुत अच्छा बात काम होना चाहिए। जनप्रतिनिधि यानी विकास के लिए ही कहिए। विकास ही होना चाहिए। विकास करे, अपना विकास ना करे। अपना विकास नहीं। कई कई वार्ड पार्षद ऐसे हैं जो 3-3, 4-4 साल जीत के आते हैं, हाँ, और अपना प्लॉट कटिंग में लगे हैं, घर में घर बनाए पड़े हैं, अच्छा। हाँ, व्यापार कर रहे हैं, तो, हाँ, वो ऐसा जनप्रतिनिधि को चुनना भी नहीं चाहिए। आपका नाम बता दीजिए। हाँ, मेरा नाम निखिल जैन है और वोट करेंगे इस बारे में? बिल्कुल, बिल्कुल वोट करना है। चोट करेंगे वोट के साथ। अच्छा, चोट करेंगे आप। दुर्ग में इन दिनों नगर निगम का चुनाव है। दुर्ग शहर काफी पुराना शहर माना जाता है। दुर्ग की जनता नए महापौर से क्या क्या उम्मीद लगाए बैठी है, क्या नया डेवलपमेंट देखना चाहती है, क्या मूड है जनता का, इस विषय को जानने के लिए हम सड़क पर उतर चुके हैं। लोगों से बात कर रहे हैं कट टू कट, अपनी महापौर से क्या चीज चाहते हैं वो। ये महापौर तो ये चाहिए कि कम से कम यहाँ की जो समस्या है, यहाँ गंभीर समस्याएं क्या क्या है? यहाँ जैसा नल, किसी के यहाँ पानी की कमी है, हाँ। सफाई की कमी है, उसको पूरा करना चाहिए। वार्ड मेंबरों ने भी करना चाहिए और महापौर ने भी उस पर ध्यान देना चाहिए। रोडों की सफाई है, लाइटिंग है, इसका इंतजाम करना चाहिए। ऐसा सब पूरा हमारी तरफ से सहयोग देना चाहिए सब चीज़ के लिए। बस यही हम चाहते हैं, बस। पानी सफाई के लिए तरसना पड़ रहा है दुर्ग की जनता को। जी हाँ, जी हाँ। ऐसे जो कोई मुकाम है जो जहाँ जहाँ पानी वगैरह नहीं पहुँचता, हाँ। जैसा ये मठपारा है, ये तुम्हारा तकियापारा के ऊपर में जो बस्ती है, हाँ। उन जगहों में पानी नहीं पहुँचता। टंकियों के द्वारा नगर निगम से पानी पहुँचाया जाता है। लोग दे पानी के लिए लड़ते हैं, जो एक के ऊपर एक चलते हैं, इसलिए पानी एक बहुत बड़ी समस्या है। पानी एक बहुत बड़ी समस्या है बस। तो आप पानी की समस्या को देखना चाहते हो, सही होते? सही होते हैं। नल है, पानी है, लाइट हो जाए। हाँ। बहुत सी जगहों में लाइट नहीं है, लाइट नहीं है। रातों के टाइम में कुत्ते परेशान करते हैं, कम से कम उनकी जगह लाइट वगैरह का इंतजाम देखना चाहिए। पीछे पानठेला देख रहे होंगे, ये पानठेला काफी पुराना है और पानठेला वाले भैया से जानते हैं कि चुनाव का माहौल क्या चल रहा है दुर्ग में। का माहौल चलत हे दुर्ग में? भाजपा का है। भाजपा के? हाँ। नया महापौर चाहत हो? हाँ, भाजपा का बनना चाहिए नया महापौर। हाँ। का का विकास देखना चाहत हो? विकास ये है कि रोड, नाली, साफ सफाई अच्छे से हो और अच्छा, दुकानदारी अच्छी व्यवस्थित रहे सबका। तुमन ह गांधी चौक में कै साल हो गए दुकान लगा? यहाँ पर लगाते हुए हम लोग को 65 साल हो गए। 65 साल हो गए? तो निगम कुछ अच्छा सुविधा दे हे तुमन ला? अब सुविधा क्या, लगाने दे रहे, वही सुविधा है, इससे ज्यादा सुविधा क्या लोगे? इसको थोड़ा व्यवस्थित नहीं चाहते आप? नहीं, व्यवस्थित सब चाहते हैं, लेकिन सबका दुकान, मांग किए हैं, लेकिन सबका दुकानदारी किसी का खराब मत हो, ये ऐसा व्यवस्थित होना चाहिए बस। तो सभी जो दुकानदार व्यापारी लोग हैं वो चाह रहे हैं कि इनको कहीं अच्छा व्यवस्था इसी जगह में दे दिया जाए, ताकि यातायात सुगम हो सके और किसी और व्यापारी को इनके कारण तकलीफ ना हो। और जानते हैं, एक भाई साहब हैं, ऑटो लेके घूम रहे हैं, ई रिक्शा, ई रिक्शा का काफी चलन है। कहाँ पूरा जगह जगह घूमत होबे ते दुर्ग शहर में, चुनाव का माहौल है, का लगथे, काखर पलड़ा भारी? तो भाई, दोनों को भारी लग रहा है भाई हमको तो। हाँ। हाँ, कांग्रेस भी और भाजपा भी। हम तो कांग्रेस वाले हैं। कांग्रेस वाले? हाँ। कांग्रेस विकास करे? नहीं करे। नहीं करे। का लगथे, फिर से जनता मौका दिही कांग्रेस ला? कांग्रेस ला मौका दिही जनता? दे सकते हैं ना भाई, अभी का है, तीन बार, चार बार हो गया अब उसको। अच्छा, ते पूरा शहर में घूमथस, कुछ विकास तोला दिखथे? नहीं दिखे। का का कमी दिखथे तोला, बता। वो देखो, इसलिए कहा था, अब क्या बोला? का का कमी दिखथे तोला? कुछ कमाई नहीं है, खाली दारू कमाई है, बाकी कुछ भी अच्छा। कमाई नहीं है। हाँ, जी, आप बताएंगे, कहाँ, यही इसी नगर निगम के क्षेत्र के रहने वाले? हाँ। का का विकास देखना चाहते हैं? का कुछ कर दे नहीं है, कोनो काला विकास देखबे। कुछ नहीं करे? अभी तक ला मोर राशन कार्ड ला नहीं बना है। तोरो राशन कार्ड नहीं बने? का बने, बने रिहिस ते रद्द कर दिस, चीर के फेंक दिस। काबर? हैं? बोलथे तोर दाई ददा नहीं, अइसे करे, दाई ददा नहीं है तो का मैं खा नहीं सकूं का? के झन तोर घर में? मैं एके झन हूँ। त एके झन में कैसे राशन कार्ड बने? दाई ददा के नाम से रही तो का मोला राशन नहीं मिली? हाँ। शादी करना जरूरी है? शादी तो करे लगही। नहीं तो जरूरी है का कि शादी करूँ तभी राशन कार्ड बनी? ऐसे नियम बनना चाहिए कि बिना शादीशुदा मन के घलोक राशन कार्ड बनना चाहिए। नहीं, और वोट मांगे बर आ जाथे। ठीक, ठीक। भाजपा? कोई पंजा, कोई भाजपा। बस भाई, सब दोनों में ही टक्कर ही है। कोई तीसरा बाजी नहीं मार लेगा? वो है, वो भी है। वो भी है? वो भी है। झाड़ू चल रहा है। हाँ, झाड़ू भी चल रहा है। ठीक है। हाँ। हाँ, का जी? मटका चलत हे, झाड़ू चलत हे। अच्छा। फोन चलत हे। हाँ। ए दीदी, सब छाप मन के नाम ला बतात हे दाई ह, मटका चलत, झाड़ू चलत हे, टेलीफोन चलत कहात हे। अच्छा, एक झन और युवा लड़का यहाँ पे हम लोग को दिखा, मस्त चश्मा वश्मा लगा के व्यापार करते हुए। बिल्कुल, बिल्कुल। चुनाव है तुम्हारे शहर में, पता है कि नहीं? जी, बिल्कुल पता है भैया। कैसन विकास चाहत हे तो कैसन महापौर चाहत हे? विकास तो देखो भैया, कोई भी नेता कोई भी विकास नहीं करते। अरे। सब विकास अपन पेट के करथे। हाँ। अपन ला पैसा ले जीमना है, जतेक खर्चा करे हन चुनाव में, वो पैसा ला जीमना है, हाँ। यही बस रहिथे, और कुछ नहीं। तो जनप्रतिनिधि यही कारण से चुने जाथे, विकास करही। अरे, जनप्रतिनिधि चुनथे त ना हमन, हाँ। बट ऐसे है कि कोई ऐसा आदमी नहीं मिले कि जो सही साथ काम करे। अच्छा, कैसन आदमी खोजत हस? हम तो खोज रहे हैं कि पढ़े लिखे हो। अच्छा। है ना, सबसे पहली बात जो समाज को समय दे पाए। हाँ, हाँ। समाज को समय देने वाला कोई नहीं। अच्छा। जो वार्ड के चुनाव है, जो जनरली वार्ड का चुनाव में ये मेन रहता है, हाँ, कि लोग की समस्याएं बहुत छोटी रहती है, मगर उसको दूर करने के लिए एक वार्ड पार्षद चुना जाता है। हाँ। मगर कई बार ऐसा होता है कि चुनाव जीत तो जाते हैं, मगर समय नहीं दे पाते। वो तो है, आपका गुस्सा जायज है, आप अपना मत का प्रयोग तो करेंगे ही ना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल करेंगे। पिछले जो महापौर थे, हाँ, नगर निगम के, हाँ, उन्होंने क्या विकास किया है? बिल्कुल किया है भैया। देखिए, उन्होंने जो चुनाव किया था, हाँ। जो चुनाव जिस तरीके से, हम तो वार्ड नंबर 32 में नहीं थे, बट रहते हमारी दुकानें यहीं पे। हाँ। सब नेता व्यापार करने के लिए रहते हैं, बट उन्होंने वैसा चीज नहीं दिखाया था। अच्छा, वो काम जैसे किया? कुछ प्रकार की कई समस्याएं रहती थी, हाँ। तो कई बार हम उनको डायरेक्ट फोन लगा देते थे। आज तक इस टाइप का नेता कहीं दिखा नहीं था, समझे? क्या लगता है, जनता बदलाव के मूड में है? किसका पलड़ा भारी है? भैया, कुछ नहीं कह सकते, सबका मन अलग अलग है, सबका मत अलग अलग है। ये भैया जो कैमरा लेके खड़े हैं, उनका मत अलग है, आपका मत अलग है, हमारा मत अलग है, मगर हमारा सोचना ये है, हाँ, जनप्रतिनिधि ऐसा होना चाहिए जो एक फोन लगाए तो हमारा फोन रिसीव करे। वो हमारा फोन रिसीव करते थे, रिसीव नहीं करे तो मैसेज लिख के भेजते थे कि मैं कहीं मीटिंग में हूँ, 10 मिनट में फोन करूँगा। 10 मिनट के बाद उनका फोन आता था और जो हमारी समस्याएं रहती थी उसका वो निराकरण करते थे। हम ना बीजेपी के हैं, ना कांग्रेस के हैं, ना अदर के। हमको ऐसा आदमी चाहिए जो काम करे, देश की सेवा करे। हाँ। जो मोदी जी ऊपर बैठे हुए हैं, हाँ। तो उनको देख के कोई वोट मत करो। हाँ। वोट करो जो नीचे में जो काम करे ना, उसका चेहरा देख के वोट दो। बहुत अच्छा बात काम होना चाहिए। जनप्रतिनिधि यानी विकास के लिए ही किया। विकास ही होना चाहिए। विकास करे, अपना विकास ना करे। अपना विकास नहीं। कई कई वार्ड पार्षद ऐसे हैं जो 3-3, 4-4 साल जीत के आते हैं, हाँ, और अपना प्लॉट कटिंग में लगे हैं, घर में घर बनाए पड़े हैं। अच्छा। हाँ, व्यापार कर रहे हैं, तो, हाँ, वो ऐसा जनप्रतिनिधि को चुनना भी नहीं चाहिए। आपका नाम बता दीजिए। हाँ, मेरा नाम निखिल जैन है और वोट करेंगे इस बारे में? बिल्कुल, बिल्कुल वोट करना है। चोट करेंगे वोट के साथ। अच्छा, चोट करेंगे आप। ये तो दाई ह चना बेचत हे, अपन जीवन यापन चना, मुर्रा, लड्डू बेच के चलावत हावे। चुनाव तुम्हारे शहर में हावे। का छाप वाले हो? हमन छाप वाले नो हन, हमन न्यूज वाले हरन। हाँ, न्यूज वाले। हाँ। अच्छा, तोला शासन की योजना का लाभ मिलथे कि नहीं मिले? हाँ, मिलथे। राशन वासन कार्ड हे? हाँ। सब सुविधा मिलथे? हाँ। अउ का चाहत हस विकास के नाम पे? अउ का चाहबो, ये देवत हे, फेर निराशी पैसा नहीं देवत हे गा। अइसे का? के महीना होगे नहीं आथे? वो मोर तो बनेच नहीं हे। काबर नहीं बना हस? नहीं बनावे, ओला मेंबर ला केहेंव तो नहीं बनाइस हे, मेंबर ला केहेंव तो नहीं बनाइस हे। अच्छा, कोन ला जिताबे, कांग्रेस, बीजेपी कि कोई तीसरा? जे हमर ये बनाही तेला जितवाबो। अच्छा। के साल होगे दुकान लगात हे? मोला तो 50 साल हो गिस हे बाबू। 50 साल हो गे मोला दुकान लगा। 50 साल हो गे? हाँ। ता नगर निगम के यहाँ के बाजार के स्थिति ला सुधारे नहीं का? सुधारे बर बहुत कोशिश करथे, मगर सुधारत नहीं हे। अच्छा। हाँ, सुधारही, दिल लगा के। कोन ला चुनबे, कमल कि पंजा? इशारा, इशारा कर दे। ये बता नहीं, मैं न्यूज में आही ता नहीं। हाँ, पूरा ही। कोन ला चुनबे बता। पंजा ल देबो। पंजा ल देबे? पंजा तोला दे हे यानी बहुत कुछ। हाँ। अच्छा, तो दाई पंजा डाहन इशारा कर दिस हे। बबा घलो के, बबा ल जानथन। के साल हो गया आप ला यहाँ? अम्मा बैठी है दुकान में, काफी लंबे समय से यहाँ सब्जी बेच रही है। इनसे जानते हैं कि अपने नए महापौर से क्या चाहती हैं। चुनाव होवत हे, पता है कि नहीं? हाँ, हाँ, चुनाव होत हे। ता का चाहत हस नया महापौर से, का का विकास देखना चाहत हस? हाँ, ता आधार कारड नहीं बने तो आधार कारड बना के दो। हाँ, राशन कारड दो। तो राशन कार्ड नहीं बने वो? राशन कारड भी रद्द कर दिया, मिलत रहिस हे, पर रद्द कर दिया वो। कब रद्द करिस हे? ये तो काहे, ये 8 साल सरीक हो जाथे, नहीं, 8 महीना हो जाथे, रद्द कर दे हे ये ला। यानी 8 महीना हो गया आपके राशन कार्ड रद्द हो चुके? हाँ, रद्द हो चुके हैं। और शासन से मिलने वाले जो सुविधा हवे, वो मिलत हे कि नहीं? राशन पानी कुछ नहीं मिलत हे मोला। तो घर कैसे चलथे? घर ये दे मैं चलात हूँ घर में, रोजी पानी में, ये दे धंधा पानी में। जो त राशन कार्ड में नाम तो कटिस हे, तो आवेदन नहीं करे डबल ते हा? डबल नहीं करे हूँ मैं। अच्छा। डबल करबे तभी जुड़ही। हाँ, ऐसे का? हाँ। तो वो तो बोलथे तोर आदमी सन, यह राशन पानी यहाँ जुड़ही, ऐसे कहाथे। मोर आदमी के भी नहीं बने आधार कारड। अच्छा। हाँ। तो मतलब शासन की योजना के लाभ मिलथे कि नहीं मिले? हमला नहीं मिले। योजना नहीं पहुंचे तुंहर मन तक? योजना नहीं आए। अच्छा। हाँ। नया महापौर बनने वाला है, का चाहत हस, का का उम्मीद करत हस? अरे ये देखो दुकानदारी ल देखो ना, बिडिंग भड़ांग हे, इसको बनाओ। अच्छा, गुमटी उमटी चाहत हस? हाँ। थोड़ा व्यवस्थित टाइप के नहीं? हाँ, पानी वानी के, ये दुकान उकान के सब बनाओ ये ला। हाँ। तो ज्यादातर जो व्यापारी हैं, मैं बता दूं, इस क्षेत्र में सब ऐसी फुटकर टाइप का व्यापार कर रहे हैं। ये चाह रहे हैं कि इनको नगर निगम जो है गुमटी अलॉट कर दे, जिसके बाद इनका व्यापार काफी अच्छा हो सके। तो ज्यादातर जो व्यापारी कमाने खाने वाला है, ज्यादा पॉलिटिकल में इंटरेस्ट नहीं ले, लेकिन हाँ, पॉलिटिकल में हर कोई इंटरेस्ट लेथे, काबर कि पॉलिटिकल सबके इंटरेस्ट के चीज है। पॉलिटिकल जो है वो एक ऐसे चीज है जेकर माध्यम से शहर के विकास होथे।